तो नमस्ते प्रणाम स्वागत बरुआ सवन के राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रुआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गए बानी बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल खतरनाक, बिल्कुल ब्लास्ट मीटर भोजपुरी भजन पर भोजपुरी बेवफाई संग। उम्मीद करते रुआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रुआ नया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कहे तनी तो 100% बाकी गाना राउंड मार्केट में ब्लास्ट करी। इससे पहले रुआ सबन से कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी में कदम रखले बानी, गायकी रुआ के पसंद बा और रुआ के बढ़िया बढ़िया मेटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया से रुआ गायकी नहीं कर पावत, बढ़िया रुआ के म्यूजिक नहीं मिल पावत, तो रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बन तो रुआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले। बेवफाई संग, लव संग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, ऑर्केस्ट्रा संग, जातिवाद संग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे बोलबम के गाना, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे वो अपने मन पसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल चीज़ चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब रुआ सबन से कि रुआ अगर हमारे चैनल पर आ गए बन तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी और बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ सबन के मिले। अगर वीडियो रुआ सबके अच्छा लगा था तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हो आज के मैटर देखल जा कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, रुआ सबन के हम गा के बताओ तनी। आज से बहुत दिन पहले एगो गाना आई रहे पूनम शर्मा के कि छाती चीर के हनुमान ने दिखा दिए श्री राम, मेरे मन में बसे हैं राम, मेरे दिल में बसे हैं राम, मेरे तन में बसे हैं राम, मेरे मन में बसे हैं राम। तो यही ट्रैक पर वस बन खातिर लेके आगे बन बिल्कुल ज़बरदस्त खतरनाक बेवफाई संग। उम्मीद करते रहो सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा कि छाती चीर के देख ल सोना तोहर लिखल बा नाम, हर छाती चीर के देख ल सोना तोहर लिखल बा नाम, कही के जाता रू बदनाम कई द जहर के तू इंतजाम, कही के जाता रू बदनाम कई द जहर के तू इंतजाम, अरे तूर के दिलवा दिहलू धोखा हमरा के सरेआम, हरे तूर के दिलवा दिहलू धोखा हमरा के सरेआम, कही के जाता रू बदनाम कई द जहर के तू इंतजाम, कही के जाता रू बदनाम कई द जहर के तू इंतजाम। छाती चीर के देख ल सोना, छाती चीर के देख ल सोना तोहरे लिखल बा नाम, कही के जाता रू बदनाम कई द जहर के तू इंतजाम, कही के जाता रू बदनाम कई द जहर के तू इंतजाम। तो उम्मीद करते हैं मैटर वह सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवावल चाहता नहीं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल कर सके या व्हाट्सअप कर सके, रुआ के बिल्कुल उसी चार्ज पर फुल गाना मिल जाए। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक होता तो भी क्षमा चाहता नहीं, ऐसे कि हम गायक ना ही रुआ सबन के खाली बता सकिले, समझा सकिले। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में, तब तक ले रुआ सब अनुमति चाहब। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।